बेबे, जो भले घरां की बेटी हो है ना, भले घरां की बेटी, उसकी कुछ निशानी बताई है। असल तो मेरी ख्याल में थारे भीतर ये गुण पहलां ए होंगे, जिसमें ना सै बेबे, आज तै ये खूबी अपने भीतर डालनी शुरू कर दो, मेरा भजन यो सुन के। जो मन्नै लाग्या, मेरी खुद की छोटी सी सोच है, मैं अपने विचार आपके बीच में रखना चाहता हूँ। भजन का नाम सै भले घरां की बेटी। के सै? भले घरां की बेटी। एक एक बोल काम आओगा बेबे, ध्यान तै सुनियो। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। बेबे, भले घरां की बेटी की पहली पिछाण या है, कोई बाहर तै आ जागा, मेहमान आ जागा, उसने पाणी प्यावेगी, चाह बनावेगी, रोटियां की पूछेगी, उसकी इज्जत करेगी, उसका मान सम्मान करेगी, राजी होके करेगी, न्यू नहीं सै माथा त्योड़ी धर के करेगी। भले घरां की बेटियां की पहली निशानी आ सै। एक एक बोल सुनियो। अर बेबे, लाडली बाहणो, जीवन में धारण करियो इन बातां नै, कदे इस कान तै सुनो, इस तै काढ दो ना, फिर मेरा बोलण का फायदा नहीं होगा। इन पर अमल करियो, ताड़ी बजाइयो अर सीख ल्यो इन भजनां नै। जब मैं चल्या जांगा फिर पाछै तै गाया करियो, ये भजन कदे भी फेल नहीं होंगे ऐसे भजन। क्या लिखा है? जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। गुण बताए, अपने अपने गुण चेक कर लियो, इब किस में है ये गुण। भले घरां की बेटी सब तै पहलां उठेगी 4 बजे, उठते डांगर ढोर नै संभालेगी, धार डोकी का संभालेगी, फिर चाह बना के सारे कुणबा नै प्या देगी अर अपने सासू सुसरे के चरणां में जाके माथा टेकेगी, उनका आशीर्वाद लेवेगी। फिर बालकां नै तैयार करेगी, स्कूल में राही ला देगी, सारे काम कर देगी अर श्रद्धा से, बड़े प्यार से भोजन करवाएगी। अर आज एक बात और पल्लै गांठ ला लो, जितनी मेरी बेबे बैठी, कदे भी रोटी बनाओ ना ए छोरियो, कदे भी रोटी बनाओ बेबे, एक काम, मेरी बात या आजमा के देखियो। तमे बेबे भजन गाते गाते रोटी बनाइयो कदे। जे गाओ नहीं तो भजन बजा लियो, फोन में बजा लियो, टेलीविजन में, अर फेर रोटी बनाइयो। जिसकी थाली में वो रोटी जावेंगी ना, उसका मूड एकदम बढ़िया हो जाएगा, गारंटी है इस बात की। जैसा खाए अन्न वैसा हो जाए मन, जैसा पीवे पाणी उसी ए बोले बाणी। अर बेबे एक दिन एक काम करके देखियो, घर आले गेल्या जूत बजा लियो सुथरा। अर बेबे रोटी पोए जाइयो और उसनै गाल दे जाइयो, वह रोटी जिसकी थाली में जावेंगी ना, मेरी बात नै लिख लियो, उसका दिमाग ना खराब हो जा तो। ये गारंटी है, ये आजमाई हुई बातें हैं, कदे तुम ना सोचो। इसलिए बड़े बुजुर्गों ने कहा है, जैसा खाए अन्न वैसा हो जाए मन। राम के नाम लेकर रोटी, श्रद्धा का भोजन करवाया करो। अर जो बढ़िया भले घरां की बेटी होगी, कदे भी पाप का काम नहीं करेगी, अपनी इज्जत नै बोच कर रखेगी। कदे मेरे भाइयां की इज्जत कै दाग लाग जा, कदे मेरे बाप नै नीचा देखणा पड़े, कदे मेरे सुसरे की इज्जत कै दाग लाग जा, कदे मेरे पति के लांछन ना लाग जा, हमेशा ध्यान रखेगी, अपनी गृहस्थी नै बढ़िया ढाळ निभावेगी। जो भले घरां की बेटी होगी। नंबर 1 पर क्या लिख दिया? चरण बड़्यां के शीश झुकावे। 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 श्रद्धा तै भोजन करवावे। श्रद्धा तै भोजन करवावे। आए श्रद्धा तै भोजन करवावे। श्रद्धा तै भोजन करवावे। ना पाप कर्म में लेटी हो, गृहस्थ धर्म का ध्यान करे। ना पाप कर्म में लेटी हो, गृहस्थ धर्म का ध्यान करे। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। एक बात और सुनियो ए लाडली बाहणो, स्पेशल थारी खातर है यो। एक आधी लुगाई की आदत हो है, घरां मेहमान आ जाएगा, पाणी का गिलास भी पकड़ा देगी, अर बेबे चाह भी बना देगी, अर जे रोटी बनाणी पड़ जा, रोटी भी बना देगी, पर न्यू कोन्या बनावै। माथा धड़ी पक्की त्योड़ी धरी रहेंगी उसकै। न्यू इसा भूंडा मुंह करे रहेगी, नासां नै फुलाए रहेगी, काम सारा कर देगी, पर त्योड़ी नहीं जाएंगी उसकी। अर देखे, अर फेर किते जिक्रा चाल जा ना, फेर बेरा के कहैगी, जान आया सै रामधन चाल के, म्हारा आया नहीं था, मन्नै दिए थे टिकड़े पाथ के, म्हारा भाता नै। सेवा कर देगी, पर सेवा का अभिमान करेगी, वा सेवा लागै कोन्या बेबे। निस्वार्थ भाव से, सच्चे दिल से सेवा करोगी, वा सेवा फलेगी। सेवा करके जे अभिमान कर लिया अर चौगरदे गा दी, वा क्यां की सेवा है? कोई फायदा नहीं। बढ़िया आदमी की पछाण पावेगी, पहलां हांसेगा, पाछै बोलेगा, भाई साहब राम राम, बच्चे ठीक सैं, ताऊ ठीक था? अर एक न्यू कह, तू ठीक सै, बाळक ठीक थे घरां, घराळी ठीक सै? नासां नै फैला रह्या, धड़ी पक्की तड़े तोड़ी धरी सिर पै, तन्नै नी बेरा सै, तू ऊपरले मन तै पूछै। बेरा लाग जा सै आदमी का मुंह देखते ही, यो किसा आदमी है। हमें भाई गाणिये बजाणिये हां, धरती के तख्त हांडां हां। एक बार नजर मार दे, न्यू बता देंगे इतना पाणी में यो आदमी। उम्र भले ही छोटी है, पर सारा हांडां हां भाई, बेरा तो लाग जा है। नंबर 2 पर जो देख्या, ओए लिख्या, क्या लिख दिया? देख किसे नै नाक चढ़ावै। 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 धर माथे त्योड़ी बतलावै। धर माथे त्योड़ी बतलावै। धर माथे त्योड़ी बतलावै। धर माथे त्योड़ी बतलावै। जो घणी नीत की हेठी हो, सेवा का अभिमान करै। जो घणी नीत की हेठी हो, सेवा का अभिमान करै। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करै। कितनी ए तो सुथरी बहू हो बेबे, कितने सुथरे कपड़े पहरदी हो, कितने रुपये कमांदी हो, अर बेबे कितनी ए पढ़ी लिखी हो, अगर लुगाई के पल्ले एक चीज नहीं है तो वा जीरो है। कौन सी चीज? कैरेक्टर, चरित्र। जिसनै इज्जत का ख्याल नहीं है, मेरी नजर में वा कितनी ए पढ़ी लिखी, चाहे जज लाग रही हो, वा जीरो है बेबे, कोई फायदा नहीं। नारी का सबसे बड़ा गहना क्या है? उसकी मर्यादा उसका गहना है। अगर वा मर्यादा ए में नहीं रही, के करोगे इन रुपयां का? चूल्हा में दोगे, फूकोगे इन कागज के टुकड़्यां नै। सबसे जरूरी है मर्यादा। आदमी के ऊपर भी लागू है बात, लेडीज के ऊपर भी। अरे बेबे, जुणसी अपनी कुल की मर्यादा का ध्यान नहीं करेगी, न्यू सोच ले, कहावत है अपने हरियाणे में, बोल्या फूड़ चाले अर सारा घर हाले, घर का नाश करेगी वा। नंबर 3 पे के लिखा है? भूल गई जो जिम्मेदारी। भूल गई जो जिम्मेदारी। भूल गई जो जिम्मेदारी। भूल गई जो जिम्मेदारी। घर नै खो दे फूहड़ नारी। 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 जिसनै मर्यादा मेटी हो, जिसनै मर्यादा मेटी हो, कुल की नीची शान करै। जिसनै मर्यादा मेटी हो, कुल की नीची शान करै। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करै। जिस आदमी के पल्ले धन हो, रुपयां की पेटी ठुकी धरी हो, लेकिन उस आदमी नै अपने कर्तव्य का, अपने फर्ज का, अपने धर्म का ध्यान नहीं है, जिसके पास इस बुद्धि का सही प्रयोग नहीं है, जिसनै या बुद्धि ठिकाणै नहीं लाणी आती, वो रुपया उसका नाश करेगा। इसी पैसे से आदमी धरती के ऊपर अमर हो जाता है और इसी पैसे से आदमी भाई डूब भी जा है। जब तक आप फर्ज, धर्म, कर्तव्य को नहीं जानोगे, जब तक आप मर्यादाओं को नहीं पहचानोगे, जब तक आप बुद्धि का सही प्रयोग नहीं करोगे, वा धन की पेटी भी बेबे नाश ए करेगी, वा फायदा कोनी करै। इसलिए अकल लाणी जरूरी है। क्या लिखा नंबर 4 पर? कह रहा रामधन बात गजब की। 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 चाहिए ख्यास धर्म करतब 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 की। जो ठुकरी धन की पेटी हो, बिना अकल नुकसान करे। जो ठुकरी धन की पेटी हो, बिना अकल नुकसान करे। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। जो भले घरां की बेटी हो, घर आए का मान करे। वा तो घर आए का मान करे। वा तो घर आए का मान करे। वा तो घर आए का मान करे। बोल साचे दरबार की। जय हो। बोल।